जय जोहार संगवारी मन, स्वागत है आपके अपन चैनल वेज नॉन वेज छत्तीसगढ़ में। संगवारी मन देखा, आज हमन लेके आए हन खेकसी के साग। संगवारी मन, ये खेकसी के साग देखा, साइज छोटे हे, एखर मतलब संगवारी मन, ए हरे जंगल के आए, और जो बड़े वाला हाट बाजार में मिलथे तेन हरे हाइब्रिड के। तो संगवारी मन, ये जंगल में ही मिलथे, बाकी जगह तो होय नहीं। तो संगवारी मन, चला एला काट देथन, एला चार चार टुकड़ा काटबो संगवारी मन। देखा संगवारी मन, चार चार टुकड़ा काट ले हन, और साथ में आलूओ डार दे हवन। आलूओ ला काट के देखा, पानी में भिगो के रखे हन। एला बढ़िया से धो लेबो संगवारी मन। धोए के बाद पहली धोना है, फिर ओकर बाद काटना है, फिर ओकर बाद धोना है संगवारी मन। एकर कस्सापन तभे जाही, हल्का कस्सापन रहिथे। और देखा, निथार के एक ठो बर्तन में रख ले हन एला। और संगवारी मन, एमा ले ले हन एक ठो मिर्चा, ज़्यादा नहीं लेना, एक ठो ले हन, सादा सिंपल बनात हन त आज। त हमर कढ़ाई होगे गरम संगवारी मन, एमा डाल देबो हमन सरसों के तेल। सरसों के तेल संगवारी मन हमन 2 से 3 चम्मच लेबो, मीडियम साइज के चम्मच म। अउ एमा डाल देबो संगवारी मन हमन जीरा या सरसों, कुछ कोई फोरन दे सकता है, ऐसे नहीं है। त एमा हमन डाले हन सरसों के फोरन। अउ संगवारी मन, एमा डाल देबो हमन जो आलू धो के रखे हन तेला, आलू ला। अउ आलू देखा, मोटा मोटा साइज में काटे हन संगवारी मन, पतला पतला नहीं काटे हन, तो इसने मोटा मोटा ही काटिहा आप मन भी। एला बढ़िया से तल लेबो लाल के होत ले। अउ एमा डाल देबो संगवारी मन हमन मिर्चा हरा वाला। अब एमा डाल देबो संगवारी मन हमर जो खेकसी रखे हन तेला, बड़े वाला संगवारी मन खेकसा कहिथे, एला खेकसी कहिथे, जंगल में ही मिलथे। आप मन ती का बोलथे तेला कमेंट करके जरूर बताहा। एला बढ़िया से भूंज लेबो संगवारी मन, बढ़िया से मिला लेबो, मिला मिला के भूंजबो, ढक्कन लगा लगा के भूंजबो संगवारी मन एला। देखा, अच्छा से मिला मिला के भूंजत हन एला। और ढक्कन लगा लगा के भूंजा संगवारी मन, तभे पकही ह, नहीं तो कड़ा रही ऊपर ह। और देखा, हमर अच्छा से भुंजा गे हे खेकसी अउ आलू दोनों ह। अब एमा संगवारी मन 7 से 8 ठो देखा टमाटर, टमाटर ज़्यादा डालना है संगवारी मन, 7 से 8 ठो डाले हन देखा, ताकि एखर जो कस्सापन हे तेन मत लगे। एला एक किनारे में रख दे हन। और एमा डाल देबो संगवारी मन हमन नमक स्वाद अनुसार। अउ एमा डाल देबो संगवारी मन हमन मिर्चा। मिर्चा संगवारी मन आप मन अपन हिसाब से ले सकता, हरा मिर्चा ज़्यादा डाल सकता। अउ एमा ले लेहन संगवारी मन हल्दी मिर्चा दोनों ले लेहन, एला बढ़िया से मिला लेबो। अउ मिर्चा हल्दी आप मन अपन हिसाब से ले संगवारी मन, जरूरी नहीं कि हमन जतका कन डालत हन ओतके कन आप मन ला डालना है। एला बढ़िया से भुंजान देबो, तोप देहन, पानी छोड़े के थोड़ा सा इंतजार करबो ढक्कन लगा के। एला बीच बीच में मिलात रहिबो, देखा थोड़ा फदके टाइप के होत हे हमर टमाटर ह। एला एकदम बढ़िया से फदकाना है संगवारी मन। ये देखा कैसे फदक गे हे। एला बस भूंजना संगवारी मन 5 से 10 मिनट ढक्कन लगा लगा के। एमा डाल देन संगवारी मन हमर लहसुन अदरक के पेस्ट। 1 चम्मच लेन संगवारी मन लहसुन अदरक के पेस्ट ला। अउ एमा डाल देन हल्का सा पानी। बस एला भूंजना है संगवारी मन। एमा डाल देन कसूरी मेथी एक चुटकी, ज़्यादा नहीं डालना है। एला बस भुंजत रहिबो संगवारी मन। अब देखा हमर भुंजा गे हे, पानी ह पूरा सूख गे हवय। अब एमा संगवारी मन हम पानी ले लेबो एकर पके के हिसाब से। एला झोरहा नहीं बनाए संगवारी मन, एला चुपचुपहा बनाथे। अब एला डबके के इंतजार करबो संगवारी मन, बढ़िया खदबदात डबकही तब तक रखबो। ये देखा खदबदा के बढ़िया से डबक गे हे संगवारी मन, हमर साग हो गे तैयार। त आज की वीडियो इतने तक बर, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।